कतेक बेरा होगे। अरे जल्दी जल्दी रेंग ना वो, देखत हस कम बेर होगे। रेंगत तो हूँ, अउ कतेक बेर रेंगे ल पड़ही। एती आ। ए, कोन ला कहेस ते गोबर चोता? कोन ला कहेस? अरे तमकथस काबर यार? छैल छबीली ल धर के कहाँ जात हस? ए, जबान संभाल के बात कर। ए छैल छबीली नो हे, मोर बहिनी हे, बहिनी, समझे? अरे, सब प्रेमिका ल घुमाथे, तैं बहिनी ला? ए, बकवास बंद कर। मैं एकर रिश्ता करे बर जात हूँ, समझ में आइस? अच्छा, माने दूल्हा खोजे बर जात हस? भैया, कहाँ हे मोर दूल्हा? मिलही नोनी, मिलही, थोड़ा धीरज धर। अरे, ये जगमोहन के घर कहाँ हे? काबर? अरे, उही तो मोर बहनोई बनइया हे। अरे, मिला तो हाथ, मामी। मामी? जगमोहन तो मोर ममा हे। भांचा, कहाँ हे तोर ममा हा? घर में, घर में। अरे, त चल लेग ना हमन ला। त ये दे तो घर हे, घुसर जा। चल वो बहिनी। बेचारा ममा, टेड़वा राम। जगमोहन, ए जगमोहन, जगमोहन, हावस का जी? जगमोहन? काबर फुटहा रेडियो कस चिल्लाथस? जगमोहन जी, पाँव परत हंव। ठीक हे, ठीक हे, चूड़ी अमर रहय तोर बाई के। मोर कर समय नइ हे, काम के बात कर। ये मोर बहिनी आय। चेहरा से तो मिलत जुलत हव, मिलावट तो एको कनिक नइ हे, लेकिन ये मोला देख के शर्मात कइसे? अब बात अइसे हे जगमोहन जी, ये मोर बहिनी बहुत शर्मीली हे, अउ फेर नवा नवा मुलाकात में अइसे तो सब होबे करथे। अरे बाबा, मोर घर में शर्माए के का बात? जानो मानो ते अइसे शर्मात हे, जइसे मैं एकर नवा दूल्हा हंव। अरे वाह, आप तो बड़ अगमजानी हव, भांटो जी। का कहे? का कहे? एक बार अउ बोल के देख। भांटो। का धनी जी? ए, हट! निकल, निकल! हैं? ते कइसे जान गे तोर बहिनी के मोर संग बिहाव होही कहिके? ये घर में कदम रखे के हिम्मत कइसे होइस? ए, चिल्ला झन। हमला तुंहर घर में आए के कोई शौक नइ रिहिस, मालूम? ए देख, ए पेपर में ते का छपाए हस। देखा? ए ले, देख। ए पेपर म वधू चाहिए, काली, कलूठी, रेमटी, सेमटी, कानी, खोड़ी, सब चलही। उम्र 30 से 40 वर्ष के बीच, योग्यता 2 साल प्यार करने का अनुभव। हे भगवान, का होथे प्रभु? हे भगवान, निकल, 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 मोर घर से निकल। चल बहिनी, हमन इहाँ अपन इज्जत खराब करे बर नइ आए हन। अरे चल, रुक, चल। रुक, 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 ये सब का हे? ये सब का हे? तोर ममा ला पूछ। कइसे ममा? जब इज्जत नइ दे सकत, तो बेइज्जती करे के अधिकार तोर नइ हे। ओ, अब समझेंव, ये सारी करामत तोरे। निकल, तहूँ निकल। तैं डिड़वा हस त हस, तो का महूँ जिंदगी भर डिड़वा राम रहूँ? अच्छा, डिड़वा कहत हस? तुमन मोर तपस्या ला भंग करे बर आए हव, निकलो। समझ जा ना धनी जी। ए, धनी वानी नहीं, चल निकलो। ए दाई। चल वो। नइ आन तोर घर में कभू, एकदम घमंडी। रसिया, हाँ? तोर बिहाव होवइया हे ना? बिहाव के बाद का करबे? का करहूँ बहिनी, कोरा म लइका। तोर बिहाव होगे का? हाय नैनसुख, हेलो ब्यूटी क्वीन। तोर का नाम हे? बताना जरूरी हे का? अरे नहीं बताना हे तो झन बता, वइसे भी मैं तोर जुबान से अइसे उगलवा लूहूँ। अच्छा, मोर सहेली ला ऐरे गैरे समझ रखे हस का? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। हाय, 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 का स्मार्ट हे रे। का रंग रूप हे। सिर से पाँव तक प्यार ही प्यार। ए मजनू के औलाद, सीधा रद्दा नाप ले, नहीं तो ना सैंडल के नंबर दिखाहूँ। सैंडल के नंबर मत देखा, तोला शोभा नहीं दे। अगर दिखाना हे तो प्यार देखा। अउ मैं अगर प्यार के बरसात नइ कर देंव ना, त मोरो नाम राजू नहीं राजू। अउ मैं अगर ना सैंडल के छाप के नंबर चेहरे पे ना दे देंव ना, त मोर नाम रोहिणी नहीं है, समझे? देख, तोर नाम उगलवा लेंव ना आखिर, हैं? I love you, Rohini ji. You idiot. Yeah. हाय, वो तो तोर सैंडल ला लेके भगा गया। आय हाय, क्या लड़का है यार। तोर दिमाग फिर गे का? रोहिणी, ए रोहिणी, रुक ना यार।